पूज्य महात्मा गांधी जी। अरे कंपाउंडर, कतका बजे आबे रे तैं रे? हाँ डॉक्टर साहब, ये दे आत हों, रेंगत रेंगत आत हों। अरे त तैं रेंगत रेंगत काबर आत हस रे? तोर साइकिल कहाँ हे रे? का करिहा डॉक्टर साहब, आजकल ना चोर उचक्का के कमी नइ हे जाना। ओ मउहा डबरी के तीर म कुकरी फार्म खुले हे जाने, तेमा मैं कुकरी के पिला मन ला देखे भुला गेन। त ओ चोर ह मोला कइसे ढंग के ताकत रिहिस हे, अउ जइसे मैं कुकरी पिला ला देखे भुला गेन ना, हाँ। त मोर साइकिल ला लेके फरार हो गे। अरे त तैं वो कुकरी फार्म में का करत रहे गा? का? अई, अब का करिहा डॉक्टर साहब, ओ आदमी के बुरा वक्त आथे ना, त भूंजे मछली घलउ दहरा म कूद देथे। उसने मोर समय ह आए हे जाना। अरे, बड़ा टेंशन के बात हे यार। एक तो काम धंधा बने चलत नइ हे, अउ तैं ए समय म तोर साइकिल ह चोरी हो गे। ले दे के तो तोर कबाड़ी ले एक ठा साइकिल लेहे रहेन, उहू ला मांग जांच के, तेहू ला गंवा डारे। ले ना, बने काम धंधा चलही ना, त फेर तोर बर साइकिल के जुगाड़ करबो, बने व्यवस्था करबो। अब अभी तो कामो बने चलत नइ हे, मरीज मन आत नइ हे, धंधा हमन के लो चलत हे, जानत हस तैं ह। ले रेंगत रेंगत आ। मैं दे रेंगत हों, लेकिन हाथ ह पिरात हे गा। अरे बने देख, हाथ ह नी होही, गोड़ ह होही गा। मोर शरीर ल मैं ह जानहूं गा, हाथेच ह पिरात हे मोर। अरे तैं बइहा पगला होत हस का? पहिली तोरे इलाज ल करे बर पड़ जही फेर। काबर गा? अरे बइहा, इतिहास म कभू सुने न जाने, कभू नी सुने हन, अउ हमर बाप पुरखा मन, बबा पुरखा मन नी सुने हन। रेंगत रेंगत म ककरो गोड़ हाथ पिराही रे? अरे रेंगत तो मोर गोड़ हरे, लेकिन दवाई के झोला ल मोर हाथ धरे हे गा, जाने। अरे तोर ये आलम झालम गोठ ल टार अउ जल्दी तैं क्लिनिक पहुंच तो बेटा, जल्दी पहुंच। A few moments later. अरे, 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 तैं कोन हस तैं? कोन सरदंग सरदंग पेलत हस तैं? जल्दी वहाँ से हटो। डॉक्टर साहब कहाँ हे? डॉक्टर साहब से मोला मिलना हे, मोला इमरजेंसी काम हे। अउ डॉक्टर साहब ह तो खुदे इमरजेंसी रूम म हे, तैं ओला डिस्टर्ब झन कर भाई तैं। डॉक्टर साहब ह ना आने इमरजेंसी रूम म हे, चला उहें ला लेके जाहूँ तोला। हे? हाँ। चल तो। हेलो। 6.5 hours later. गाँव ला तोरे जानव नहीं। का होगे हे मोला डॉक्टर, दुबरा गे हों। चल, ऐसे हो जा बेटा, ऐसे हो जा, पलट जा इधर। ये गोली देत हों तोला, एला सुते के पहिली तीन ठा दवाई खाबे अउ उठे के पहिली दू ठा गोली ला खाबे, ठीक? तोर बीमारी ठीक हो जाही। ले चल। कइसे कंपाउंडर, तैं कइसे आए? एक ठा मुर्गा फंसिस हे कहिके लागत हे डॉक्टर साहब, इमरजेंसी मिलहूं कहत हे तुमला। हाँ। हाँ। चला तो। चल, चल। ए दी हरे डॉक्टर साहब, जी बाबा हरे दे। अच्छा, अच्छा। हाँ। कइसे जी, का हे बता? डॉक्टर साहब, मोला बहुत बड़े बीमारी हो गे हे कहिके लागत हे गा, मैं बाँचहूँ के नहीं गा? तैं टेंशन झन ले, हमन कर आगे हस त तैं पक्का बाँच जबे, तोर पक्का इलाज होही। हंसना डॉक्टर के पाही म परे हस डोकरा के तोर बबाऊ नी बाँचे हे, अब तो तैं जीबे नी करस। तोर लाश ह इहाँ ले जाही। कइसे डॉक्टर साहब? हाँ, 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 ठीक है। इलाज होही ना कर पक्का? हाँ, पक्का होही, पक्का होही। तोर बीमारी ह दंता हे ना, त तैं घबरा झन। ए डॉक्टरो ह दंतेच बीमारी के ना इलाज करोइया हे, जेकर में ना बीमारी के बीमारी ह घलो अपने आप ठीक हो जाथे गा। मोला कुछु करके बचावा डॉक्टर साहब, तुँहर शरण म तो आए हों मैं हा। मोर दू ठा लइका हे, ते मन चाय म बोर के मोला बिस्कुट ल खवाथे, त आपे मन मोला जतन भांट कर दो डॉक्टर साहब, तुँहर शरण म गिरे हों मैं। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के वीडियो ला अलवा जलवा बनाए हन, देख के मजा लिहा अउ लाइक सब्सक्राइब शेयर कर दिहा जी। अउ आन दिन हमन कल वीडियो नया बढ़िया वाला डालबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।